दिहल जीवन मैया तोहरे पर ही अर्पित बा। हाँ तो का देखल हो जा भैया हर हर गंगे फिल्म का ट्रेलर जेकर तारीफ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करता। बोलो हर हर गंगे। हाँ तो भैया देख लो जा मोदी जी तारीफ करता ना पवन सिंह के फिल्म के हर हर गंगे वाला। भोजपुरी में ऐसी फिल्म आज तक किसी ने नहीं बनाई। भोजपुरी के कोनो ऐसा कलाकार नहीं थे कि जवन की पवन सिंह ऐसा ही फिल्म निकल हुई एक पहला सुपर स्टार बा कि जवन की हर हर गंगे निकाल के आ नया जन्म पैदा करलस। तब भोजपुरी के भैया किला गाड़ दाना सुपर स्टार रह अभियो सुपर स्टार बना ये जैसी पवन सिंह ने बनाई है। हाँ तो भैया ये कोनो छोट मोट बात नहीं खे काहे कि जेकर तारीफ देश के प्रधानमंत्री करतन मोदी जी जवन की पीछे वीडियो में देखल जा तो कोनो छोट मोट बात नहीं के। और पवन सिंह दुनिया के सबसे सुपर स्टार भोजपुरी में हाँ जेकर की साला देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तारीफ करता। भैया पहला बार कोनो भोजपुरी सुपर स्टार के नरेंद्र मोदी तारीफ करतन। आप सभी को ये फिल्म 20 अक्टूबर को। हाँ तो भैया याद कर जा 20 अक्टूबर के देख ल जा कोनो छोट मोट आदमी नहीं कहत डायरेक्ट प्रधानमंत्री कहता ना एगो पवन सिंह के तारीफ करता ना भोजपुरी के सुपर स्टार के तारीफ करता ना कि एगो लाल एगो भोजपुरी के शान फिल्म लिया बा हर हर गंगे की जवन की दुनिया के कोना कोना में चली। सिनेमा घरों में जाकर देखना चाहिए। तो हर सिनेमा घरों में कहता ना कि चली आ 20 अक्टूबर के जाके भैया अपन अपन काम धाम छोड़ के आ जाके हर हर गंगे के किया जा। और यह फिल्म स्वच्छ गंगा मिशन पर आधारित है। मैल सूद बनारस के एकदम सीन बा उमा एकदम झका झका सीन बा आ फिल्म सुपर स्टार दुपर हो गई कि जेकर प्रधानमंत्री तारीफ कर देना। तो भैया अब एकरा से बढ़ के का हो सकेला कबो सुनले हो बजा कि नरेंद्र मोदी भोजपुरी फिल्म के बारे में बतौले बाना ये पहला बार बा कि सुपर स्टार पवन सिंह ऐसा फिल्म निकलना कि नरेंद्र मोदी तारीफ कर देना। दिहल जीवन मैया तोहरे पर ही अर्पित बा। हाँ तो का देखल हो जा भैया हर हर गंगे फिल्म का ट्रेलर जेकर तारीफ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतना आ 20 अक्टूबर के डेट एले बाना। आप लोग को 20 अक्टूबर को जरूर देखना चाहिए। तो भैया ये ट्रेलर देख के भूल जा मत आ डायरेक्ट हर हर गंगे फिल्म देखे खातिर आ हर घर सिनेमा में जाके एकदम अपन काम धाम छोड़ के देखिए जा भैया। मोदी जी तारीफ कर रहे हैं पवन सिंह का जेकर तारीफ नरेंद्र मोदी कर देना भैया ये तो नए बात बा। तो भैया ये हम अपन वीडियो के एंड और तनी अगर वीडियो अच्छा लागल बा तो हाचा हट शेयर कर जा चैनल के सब्सक्राइब कर जा पेज के फॉलो कर जा मिला तनी फिर ऐसे दूसरा वीडियो लेके तब तक के लिए नमस्कार प्रणाम धन्यवाद।